नाक बोहात रे। संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में आप सबके। वाह, मैं मस्त रखे रहे एक नंबर। ऐसे रहो। ते बाल ऐसे करथस कि खटका से सही बता, धुन, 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 एक ठन का करथस तेला? कुछ नहीं चलत। देख, ऐसने, ऐसने कोई बाल रखे संगवारी, यहाँ दे, ये थोड़ा मैं बहुत लड़का रहता ना, मैं इसमें रखता हूँ, मालिश, इसमें। खड़ी, खड़ी वाला। वही ला मैं जाना होती, वो डामर ला, डामर ला, वो डामर रखे थे, वैसे उठा दे थोड़ा ऊपर डारा। इतना सुंदर, मैं कितना मेहनत से इसे बाल ऐसे मस्त से बुलबुल उतारता ना, तो का जानबे। ये देख। बंदे का दिख तो मोला पूछे कर। कला, ते काबर शादी करे हस? मतलब मैं देखेच नहीं रहे हो ना, ते हम, हाँ, मांगे ला हाँ, तो ये, देखे। ये चश्मा, ऐसे चश्मा पहन के आइस आँखी में, ऐसे चश्मा पहन, इस करिया वाला, मोतियाबिंद के ऑपरेशन कराइस ना यहाँ। त रिश्ता फिक्स होइस तो पहली बार देखो नहीं घर में। हाँ, तो का, तो नहीं निकले थे? त फिक्स हो गए रहिस हवे। हैं? अब यहाँ घर देखे ला रहे हो तो डर लागत रहिस। डर लागत रहिस, किसे डर लागत रहिस? डर लागे। ऐसे, ऐसे, अब पहली बार मिले रहे ना कपलेश्वर में, मिले नहीं भात रहिस, का डर लाग रहा। वो सब, वो तो रिश्ता फिक्स होए के बाद हरे। ना, रिश्ता फिक्स होए के बाद ही बोला था। का डर लागत रहिस? मुझे डर लागे। संगवारी, आज के ब्लॉग में आप सबके स्वागत है। बीच में बोले के बिना ही, मतलब, ये है, आरी छुरी चलाए थे, काट देथे। और कल के ब्लॉग अब कैसे लगिस, बताहू। कल, उम्मीद करता हूँ कल छोटे रहिस ब्लॉग है। और जस्ट यही कर बंद करे हम, फिर से, मतलब, कल के ब्लॉग ला फिर से चालू करते हैं। अउ ते कोई नहीं बताओ संगवारी हो, आज नहाए नहीं। वो तो मैं नहाए नहीं, अभी जो नहाए ला। नहीं नहाए, गारंटी देता। और ना ए मोला बताए मत, नहीं नहा सके। सही सही बता, बोले तो सही। झूठ बोले हो, हैं? मैं नहाए झूठ नहीं नहाए, नहीं नहाए, नहीं नहाए। अभी जो नहाए ला, मैं शैम्पू खोजत रहे हूँ। खोजे ला कोई बात नहीं, दुकान में इतना सारा शैम्पू है। नहीं, तो मैं वहाँ बाथरूम में रखे हूँ ना, बड़ सारा। कर्पूर गौरम करुणा। वाह। ब्लॉग बना हस? खसवा सन रहा था। नहाए तो भी से। अब ते नहाए नहीं है तो बता ना ब्लॉग में। मैं नहा तो झूठ बोल। तो झूठ बोले, मैं नहा हूँ। दिया कहाँ जला पता है मत को। ला जा। ए, बताओ का मैं नहा, मतलब मैं दिया कहाँ जला था आज? खुद नहाए नहीं आज। इतने, मैं कर रहा हूँ, तो मैं कर रहा हूँ। वहाँ नहीं, मैं भुला गए ना, तेरे से तोल के है। नहाए नहीं हो। खुद नहा ले हो, समझे? झूठ बोलता है। नहा ले हो, समझे? झूठ बोलते हैं। माचिस नहीं जलत गा। माचिस नहीं जले, ये नहीं जले। खुद नहाए नहीं है संगवारी, और मैं तो मुझे लड़कों को ये दे, लड़कों की राहत है। चल दे मोबाइल दे, कितना व्यू आगे दे। गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाम के, गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाम के, तोरे नाम के गोरी तोरे नाम के। तोरे नाम के गोरी तोरे नाम के, गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाम के, गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाम के। मोर बाल के स्वाद में ये वाला लगा। हैं? मोला नहीं जाना, मैं अभी बड़े दिखा। संगवारी हो, बज चुके हैं 4:45 शाम के। अब एक खबड़ी खात हे, काय काय पता नहीं। अब इतना मस्त है यार, मस्त है, इतना मस्त एक ठन गाना गा हूँ, तो वो गाना सुनल छोड़ के आ गया, मैं तो चेहरा देखता हूँ, ऐसे करता हूँ। अब तक से तो मैं चेहरा देखता थे। हैं? मैं तक सुंदर दिखता हूँ, मतलब। और गाना सुनल छोड़ के, अरे, कैसे आज बुलबुल करके बाल में, चेहरा निकाले तो नहीं नहीं, निकाले? वो मुड़ गए ना, बहुत टाइम बाद में कंघी करे, पानी से डाले हैं। तो का कहत रहे हो ना, हाँ, गाना गा हूँ, स्टोरी में डाले हूँ, देखो कल देखे हो, मतलब ब्लॉग तो कल है, तो स्टोरी में डाले रहे हूँ। गीत कोनो गाहूँ गोरी तोर माया। उधर हाँस देख ना, इतना सुंदर गाना, इतना फील लेके गाना गा था। मैं हाँस नहीं सकूँ, मोर मुंह में हाँसो चाहे कुछ करो। तो बनी गा आज के बाद गाना। एक दिन, वो दिन अभी नहीं, कब हरे, कल, परसों मिस you की स्टेटस डाल तो कौन ते काका बा मिस स्टेटस डाले, मिस you का। ते कुछ नहीं है, एकदम से दिल भर डाले रहे हाथ में, का समझूं? तो मैं काका वो डाल हो दिल ला? यहाँ नहीं, फोटो तो डाल भलाई जमाना नहीं है, आज के बाद मेरे को स्टेटस कुछ नहीं लगाना इंस्टाग्राम में, गाना नहीं गाऊँ तो आज के बाद। संगवारी हो आ चुके हैं दुकान में। नहीं आओ, काबर रहूँ? नहीं आ, नहीं आ। नहीं बता। हम वहाँ बाकी हम ब्लॉग बनाबो एके झन। मैं बोलूँगा ना। मत बोल। आज पानी नहीं गिरे, ऐसे लगत हे, काकि संगवारी हो, आसमान एकदम नीला, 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 नीला दिखत हे। पता नहीं गिरही कि नहीं गिरही, नहीं मालूम, काहे मौसम के कोई ठिकाना नहीं रहा है, गिर जही त कैसे हो जही ते। और चप्पल कहाँ है यार? एला का, एदल तीर काट दो का, से जान दे दी, रिया। एक दू ठन ला रखबो। हाँ? वो गाय मन पूरा खींचथे तेकरे हरे हो। बीज भर संगवारी ओती के रखबो, ओती के। मुनगा पेड़ हे, मुनगा पेड़ काट दे रहे हैं, बड़े, हाँ, बहुत बड़े झाड़ हो गइस, भातियां तक हो गइस हे। एती जाम पेड़, जाम तो फरिस का मम्मी हमर हो। ये जाम पेड़ हे, यहू जाम पेड़ एकदम बड़े जन रहिस हे। जब एक बार ये होइस ना, का बोलथे, आंधी तूफान आइस हे, तो ये वाला सीट हे ना पूरा, ते पिछले बार ऐसे मतलब पूरे से पलट गए रहिस हे, तो पूरा रहिस हे। तो ध्यान मोटा रहिस हे। ते हा एक बार इसे पूरा पलट गिरिस, मतलब सीट हे ना पूरा पलट गिरिस हे, तब ये पूरा टूट गिरिस हे। नहीं, सीट में, हाँ, सीट में टूट रहिस का वो? हाँ, तब टूट रहिस नहीं। हाँ, चपका रहा अंदर में, टूट गिरिस हे। और मुनगा पेड़ भी रहिस, मगर मुनगा पेड़ ला कार काट देना हो ना, काबर कि बहुत ज्यादा मतलब बेंदरा रहथे ना, पूरा एकदम एहे आय, इसलिए। कहाँ है? फूले नहीं है, अभी फूल ये देख, बहुत सारा, पूरा मम्मी खाद के लगाए है। मम्मी भारी, पूरा गार्डन में बहुत शौक है, पूरा एती लगा है। पेड़ लगा हो, देख। का पेड़ है? समी पेड़। कते हरे? दे, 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 दे। ए समी पेड़ हरे, एती पूरा जितना हरा भरा दिखत, अभी तो सब कांदी नहीं जागे तो पता नहीं चलत है। देख, एती भी पेड़ लगे है, ओती भी पेड़ लगे है, एती भी पेड़ लगे है। देख पूरा, ए जितना है तो पूरा मम्मी के बागवानी में, ओती भी पेड़ लगे है, पपीता लगे है। मम्मी ल मतलब बहुत ज्यादा पसंद है भाई, है पेड़ पौधा लगे। अउ मम्मी के हाथ मतलब लगाथे ना, मतलब ते ह बिल्कुल टप से जाग जाथे। तोला तो, तोर तो मैं बात नहीं करत, मम्मी की बात करत हम तो कुछ कहतेच नहीं हैं। तो हम तो खातेच नहीं हैं। हम तो वहाँ पूरा वो, अभी वो साफ सफाई करत हे बेटा। हम भी ये छोटे वाला गार्डन ला देखात हूँ, छोटा वाला मिनी गार्डन है नहीं रे। एती के ला भी पूरा मम्मी लगा है दे, एती पूरा दिखत है नीचे पेड़ देख सकते दे, दे, दे। ये बहुत नहीं मालूम का का पेड़ है दे। एक ठन बेल पेड़ है, अब एक ठन गुलाब, वही मतलब चिन्हथो, बाकी वाला कोई एको ठन पेड़ ला नहीं चिन्हो। ये तुलसी के पेड़ है, चौरा है, तुलसी चौरा। एती नल है, नल, वो नल जल नल लगे, लेकिन पानी चालू नहीं हुआ है। गलत बना दे, हमन ऊपर में बनाना रहिस। वहाँ सबसे ऊपर में। बोला बाद में पाइप लगा के, ऊपर में लगाना है, पाइप लगा के कर देबो, चेंज कर देबो। अभी ठीक है, अभी तो लागे कम से कम 1.5-2 साल, 2 साल, 1.5 साल, 1 साल तो लगेच कम से कम। संगवारी दुकान में जान दे, काकि दुकान में कोई आ जाथे कस्टमर। ले चल चालू कर, काय बोलहूँ संगवारी, काय पता नहीं काय बोलहूँ कि लाइट वाइट लगवा है वहाँ दे, पता नहीं का बोलही ते। ले बोल। मतलब मैं कमेंट करत रहिस त देखे हूँ आज। हाँ, कमेंट कैसे देखे है? करत रहिस तेला कि हाँ। साड़ी, बर्थडे वाला साड़ी दिखाइस कहिके। हाँ। बोलत रहिस हे। कौन बोलत रहिस? वो देखते सर, घर वाला पापा रहता अंदर रहते बोले बर। पापा आगे नहीं होटल ले। नहीं, ब्लाउज। ये तो मम्मी है, काय बनात के देखा। कते ब्लाउज के? दिखत हे बने? दिखत तो मैं लाइट में। ये देख, साड़ी ले दिखलात हूँ अच्छे से। मतलब प्लेन है और लेकिन अच्छा है भी, मतलब कि ये हल्का लाइट, लाइट का मिक्स हो, थोड़ा काला दिखत, लेकिन हल्का से हरा टाइप है, हल्का ग्रे कलर टाइप है। ग्रे है, ग्रे। हल्का ग्रे। ये लास्ट वाला देखा, लास्ट वाला। बॉर्डर सेम है दोनों बॉर्डर? हाँ, बॉर्डर सेम है, ये लास्ट ऐसी है। मौसमी, हाँ, दोनों की ये और एकर ब्लाउज है ना, ऐसी जस्ट बॉर्डर टाइप है ये। पर्दा से निकल गए हैं, पर्दा से दिखने सही। ऐसे थे पर्दा। मस्त दिखत है। अच्छा, ये डिजाइन है का? तो ये रहिस हे बर्थडे वाला साड़ी के, के महीना हो गए, के दिन हो गए बर्थडे हो, आज दिखात बर्थडे वाला साड़ी ला। कोई कमेंट ला देखे हो तब कोई कमेंट करिस ता। कैसे कमेंट करके बताओ। पोज दे, फोटो खिंचाए वाला पोज दे। कैसे पोज दे था? फुगड़ी खेलता कर, फुगड़ी खेला तो। का खेलत फुगड़ी? मोला मत दिखा। तो काबर दिखाऊं? जकड़ा टुरा। ए, हमरा जकड़ा टुरा है, जकड़ा। ब्लॉग ला देखती है। ते कतला ब्लॉग देखते? ए वाला ना, वासु, वैसी, का नाम है? अरे, काकर ब्लॉग देखथस रे? हाँ? काकर ब्लॉग देखथस? ब्लॉग ला, ब्लॉग ला। का देखथस यूट्यूब में रे? देखते ये पायल तो पता ही से। ओ कभू देखत रहिस होही का दिन। देखथस रे वासु मन के ब्लॉग ला? बेंजू वाले वासु? कैसे करथे ब्लॉग में? नहीं जानूं। ओ का दिन देखिस होही। नहीं जानूं। भुला जात। काला रे? काला बुलाए हस? या फुगड़ी खेलत हे। गाली देत रही सुबह का। खा बोलने जा। कहाँ? कुछ नहीं आया तो। कहाँ फुगड़ी खेले रे? कहाँ फुगड़ी खेलत रहे हो? ओकरा फुगड़ी खेलत रहे हो? जा जी, वो ला दो। वो लाइट लाने जाना। हाँ, ऐसा है, ऐसा है। कौन सी कैसी फुगड़ी खेले रे? अच्छा से बैठ के कर ना, अच्छा से बैठ के कर। अब मुंह ला कैसे बनाथा जी ढंग के? हैं? कौन से कैसे फुगड़ी खेलेला? कौन से कैसे फुगड़ी खेलेला? कौन, काकर ला देख के सीखे? ते हा? चल खेल दो। फुगड़ी फू रे, फुगड़ी फू। भैया, फुगड़ी थे। कहात रहे ब्लॉग में पापा नहीं आए कि देख सकते हो, के बज गए, देखो, 7:30 हो गए। पापा खुद 7 बजे के बाद आथे, इसलिए एको दिन के ब्लॉग में नहीं दिखे पापा। हम 7 बजे तक ब्लॉग कर रहे थे पूरा। अभी फिलहाल टाइम पास बैठे हैं। हाँ, ओकर पास लाइट लगा, ऊपर में लाइट कम होथे कहिके। पापा 7:30 के आथे दुकान ले, हमन 7:30 के बाद खाथन पीथन, सूत जथन। रात में बहुत कम ब्लॉग करथन। इसलिए पापा नहीं आए। मम्मी कभी कभी आथे ब्लॉग, मम्मी शाम को 4, 4:30 के आथे होटल ले। कहाँ सीखेस रे? मुंह कैसे मुड़ करथे? ते कैसे करथे रे? ते कैसे करथे? कैसे मुंह करथे मुंह ला? कैसे करथे? कैसे मुंह कर मुंह? बना दे, मुंह बना दे। मुंह बना दे, कैसे मुंह बनाथे? ऐसे वाला। अरे जीभ निकाला नहीं। एडहन, एडहन दिखा, एडहन। ऐसे, ऐसे कैसे करथे? देख तो। एडहन आँखी मारत हे।